శ్రీ వటక భైరవ బ్రహ్మ కవచం. ఓం నమ శివాయ గురువే నమ. హరి ఓం గంగణపతి శ్రీ మహాగణాధి గురుభ్యో నమ. హరి ఓం. ఓం నమ శివాయ గురువే నమ. హరి ఓం. ఓం అశ శ్రీ భైరవ కవచరాజశ భైరవ ఋషి అనుష్ఠుప్చంద్ ఆ భైరవ దేవత భ్రాం శక్తి భ్రీం కీలకం భ్రూం బీజం మమ సర్వార్థ సాధనే జపే వినియోగ ఋష్యాదిన్యాస श्री भैरव ऋषे नम. शिरसे अनुष्ठुप्छन्दसे नम. मुखे भैरव देवताय नम. हृदय भ्राम शक्ति नम. भुजौ भ्रींकिलाय नम. नाभो भ्रूं बीजाय नम. गुह्ये विनियोगाय नम. सर्वांगे करन्यास ओं भ्राम अंगुष्ठाभ्यं नम. ओं भ्रीं तर्जनीभ्यो नम. ओं भ्रूं मध्यमाभ्यं नम. ओं भ्रैं अनामिकाभ्यं नम. ओं भ्रं कनिष्ठाभ्यं नम. ओं भ्रः करतलकरपृष्ठाभ्यां नम. अंगन्यास ओं भ्रां हृदय नम. ओं भ्रीं शिरसे स्वाहा. ओं भ्रूं शिखाय वषट्. ओं भ्रैं कवचाय. ओं भ्रूं नेत्र वषट्. ओं भ्रः अस्त्राय फट्. भूर्भुवस्सुः दिग्बन्ध देवीवाच भगवान् सर्ववेतत्वं देवानां प्रतिदायकं भैरवं कवचं ब्रूहि यदि चास्मि कृपामयी प्राणत्यागं करिष्यामि यदि नो कथयिष्यसि सत्यं सत्यं पुनः सत्यं सत्यमेव न संशय तद् देव्या वचः श्रुत्वा प्रहासञ्च स्वयं प्रभु उवाच वचनं तत्र देवदेव महेश्वर श्री ईश्वरोवाच वटुकं कवचं दिव्यं शृणुमत् प्राणवल्लभे चंडिका तंत्र सर्वस्वं वटुकस्य विशेषतः तत्र मंत्राध्यक्षरं तु वासुदेव स्वरूपकं शंकुवर्णद्वयो ब्रह्म वटका चंद्रशेखर आपदुद्धरणो देवो भैरव परिकीर्तित प्रवक्ष्यामि समासेन चतुर्वर्ण प्रसिद्धये प्रणवं कामदं विन्द्या लज्जबीजं च सिद्धिदं वटकायेति विज्ञेयं महापातकनाशनम् आपदुद्धरणायेति तदुपोद्धरणं नृणां पुरद्वयं महेशानि मोहने परिकीर्तितं वटुकाय महेशानि स्तम्भने परिकीर्तितं लज्जबीजं तथा विद्या मुक्तिदं परिकीर्तितं द्वाविंशत्यक्षरो मंत्र क्रमेण जगदीश्वरी कवचम् ओं पातु नित्यं शिरसि पातु ह्रीं कंठदेशके वटु पातु नाभो शापदुद्धरणाय च कुरुद्वयं लिंगमूले त्वदारे वटुक स्वयं च सर्वदा पातु ह्रीं बीजं बाह्वोर्युगलमेव च षडंग सहितो देवो नित्यं रक्षितो भैरव ओं ह्रीं वटकाय सततं सर्वंगमं सर्वदा ओं ह्रीं पादो महाकाल पातो वीरासनो हृदि ओं ह्रूं काल शिरपातु कंठदेशे तु भैरव गणारट पातु जिह्वाया मष्टभि शक्तिभिः सह ओं ह्रीं दंडपाणिर्गुह्य मूले भैरवी सहितस्तथा ओं ह्रीं विश्वनाथ सदा पातु सर्वंगमं सर्वदा ओं ह्रूं अन्नपूर्ण सदा पातु चां संरक्षित चंडिकां असितांग शिरपातु ललाटं रुरुभैरव ओं ह्रीं चंड भैरव पातु वक्त्रं कंठं श्री क्रोध भैरव उन्मत्त भैरव पातु हृदय मम सर्वदा ओं ह्रीं नाभिदेशे कपाली च लिंगे भीषण भैरव संहार भैरव पातु मूलधारं च सर्वदा ओं ह्रीं बहुयुग्मं सदा आपद भैरव मम केवलम् अंशबीजं सदा पातु हृदि सोऽहं रक्षत पादय ओं ह्रीं प्राणापानं समानं च उदानं व्यानमेव च रक्षन्तु द्वारमूले तु दश दिक्षु समन्ततः ओं ह्रीं प्रणवं पातु सर्वांगे लज्जबीजं महाभये इति श्री ब्रह्मकवचं भैरवशवकीर्तितं फलश्रुति चतुर्वर्ग प्रदं नित्यं स्वयं देव प्रकाशितं या पठेत् शृणुया नित्यं धारयेत् कवचोत्तमं सदानन्दमयो भूत्वा लभते परमं पदं य इदं कवचं देवी चिन्तयेन् मन्मुखोदितं कोटिजन्मार्जितं पापं विनश्यति च तच्चनात् जलमध्ये अग्निमध्ये वा दुर्ग्रहे शत्रुसङ्कटे कवच स्मरण देवी सर्वत्र विजय भवेत् भक्तियुक्तेन मानसा कवचं पूजयेद्यदि कामतुल्यस्तु नारीणां रिपूनं च यमोपम तस्य पादं भुजद्वन्द्वं राज्ञं मकुटभूषणं तस्य भूतिं विलोक्यैव कुबेरोऽपि तिरस्कृतः यस्य विज्ञानमात्रेण मन्त्री सिद्धिर्न संशयम् इदं कवचमज्ञात्वा यो जपेद् वटुकं नर नाचाप्नोति फलं तस्य परं नरकमाप्नुयात् मन्वन्तरत्रयं स्थित्वा तिर्यग्योनिषु जायते इहलोके महारोगे दारिद्र्ये पीडित शत्रूणां वशगो भूत्वा करपत्रे भवेज्जड देयं पुत्राय शिष्याय शान्ताय प्रियवादिनीं
कार्पण्यरहितायपि वटु भक्तिरहिताय च योपरागे प्रदाता वै तस्य संदति सत्वरम् आयुर्विद्या यशो धर्मं बलं विन्दति स स्वयं विदिते कथितं देवी गोपनीयं स्वयो निवत् ऋषिन्यास श्री भैरव ऋषि नमः शिरसि अनुष्ठितुनि नमः मुख्य भैरव देवताय नमः हृदय भ्राम शक्तये नमः भुजौ कलाय नमः नाभौ ब्रूं बीजाय नमः गुह्ये विनियोगाय नमः सर्वांगे करिन्यास ओम ब्राह्म अंगुशमन ओम ब्रीं तजने नमः ओम ब्रूं मध्यमाभ्य नमः ओम ब्राह्म अनामिकाभ्य नमः ओम ब्राह्म कनिष्ठाभ्य नमः ओम ब्रा करतलकर पृष्ठाभ्यां नमः अंगन्यास ओम ब्राह्म हृदय नमः ओम ब्रीं शिरसि ओम ब्रूं शिखाय वचट ओम ब्राह्म कवचाय ओम ब्राह्म नेत्रत्राय वचट ओम ब्रहा अस्त्राय पट बोर्बसुभिः दिग्विमोह का इति श्री वटक भैरव कवचम संपूर्णम ओम